जय जोहार संगवारी हो, यूट्यूब चैनल छत्तीसगढ़ उत्सव ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो अउ बेल आइकन के बटन ला दबाए बर झन भूलव। धन्यवाद। जय जोहार, जय भारत, जय छत्तीसगढ़। धाम ग्राम भोथली के समस्त जनता जनार्दन से निवेदन है, आप सभी गृह कार्य से निवृत्त होकर के भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम रामेति रमेति रमे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्यम श्री राम नाम वरानने। प्रेम से बोल सीताराम भगवान की जय। विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय, लंबोदराय सकल जगत हिताय, नागाननाय श्रुति यज्ञ विभूषिताय, गौरी सुताय गणनाथ नमो नमस्ते। प्रेम से बोल गजानन महाराज की जय। या देवी सर्वभूतेषु विद्यारूपेण संस्थिता, नमः तस्यै, नमः तस्यै, नमः तस्यै नमो नमः। प्रेम से बोल शारदा मैया की जय। मनोजवं मारुततुल्यवेगं, जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं, वातात्मजं वानरयूथमुख्यं, श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये। प्रेम से बोल हनुमंतलाल महाराज की जय। सीतानाथ समारंभां रामानंदार्य मध्यमाम्, अस्मदाचार्य पर्यंतां तस्मै श्री गुरु परंपराम्। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो, ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई। शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। तोर कृपा में साधु संत लिखे वेद पुराण। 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 सुनैया मन ला ज्ञान मिलथे पा जथे भगवान। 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 तेहा हंस के सवारी दाई, आजा वो ज्ञान दे दे मोला। तेहा हंस के सवारी दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। कमल आसन बइठे मैया बीना ला बजावत। कमल आसन बइठे मैया बीना ला बजावत। कमल आसन बइठे दाई बीना ला बजावत। कमल आसन बइठे मैया बीना ला बजावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। वेद अउ पुराण साधु संत ला सुनावत। वेद अउ पुराण साधु संत ला बतावत। हंस के सवारी दाई, आजा वो ज्ञान दे दे मोला। हंस के सवारी दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। ज्ञान दे दे मोला वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। आजा बीना के बजैया दाई, शारद वो ज्ञान दे दे मोला। प्रेम से बोल शारदा मैया की जय। तो पावन धराधाम भोथली में सुंदर तीन दिवसीय कथा के आप, हाँ, शुरुआत भगवत कथा प्रारंभ हो जाए बर जात हे। तो समस्त श्रोता समाज से निवेदन, हाँ, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। एक घड़ी यादो घड़ी पुनि यादो की याद, अउ तुलसी संगत साधु के कटे कोटि अपराध। तो भगवान के दरबार में कथा आरंभ होय बर जात हे। समस्त श्रोता समाज से निवेदन, आप सभी भगवान के दरबार में उपस्थित हो जाएंगे। राम भजन के कारण अउ केवल मनुज शरीर, या तन व्यर्थ न गमाइए, भजत रहो रघुबीर। या तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। या तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। या तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। करो रे भाई राम नाम के खेती, करो रे भाई राम नाम के खेती। करो रे भाई राम नाम की खेती, करो रे भाई राम नाम की खेती। करो रे भाई राम नाम के खेती, करो रे भाई राम नाम के खेती। करो रे भाई राम नाम की खेती, करो रे भाई राम नाम की खेती। संझा बोए बिहनिया लूले। संझा बोए बिहनिया लूले। उपजे हीरा मोती, करो रे भाई राम नाम के खेती। करो रे भाई राम नाम की खेती, करो रे भाई राम नाम की खेती। करो रे भाई राम नाम के खेती, करो रे भाई राम नाम के खेती। करो रे भाई राम नाम की खेती, करो रे भाई राम नाम की खेती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी काया खेत हे, अउ मन करम बचन किसान, अउ पाप अउ पुन दू ठन बीजहा हे, बोए सो लुए किसान। तुलसीदास कहत हे, करना हे ना खेती त राम नाम के खेती करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न ओमे दुकाल परे, हे नी? हाँ, न ओ बीजहा भताय नहीं कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करो रे भाई राम नाम के खेती, करो रे भाई राम नाम के खेती। संझा बोए बिहनिया लूले, कते फसल उसने देथे? हे नी? 3 महीना, 4 महीना तो इंतजार करे लाग। बोबे तब, हे नी? पानी नी गिरी तब फसल नुकसान। हाँ, पानी अब गिरही तब हो नुकसान। हाँ, संतुलित मात्रा में तब वो फसल ल पाबे, वहू 4 महीना कड़ी मेहनत करबे तब। अउ राम नाम के खेती हे। संझा बोले, अउ बिहनिया लूले, संझा बोबे नी ते बिहनिया लू डार, चन चन ले जा। हे नी? अइसे खेती बतात हे कोन? तुलसीदास महाराज। अब बहरन आदमी नी होय वो। हाँ, न बोर वाला पासी नी होय ददा, ओकर बर सिंचित करे के जरूरत नहीं हे, हे नी? तब कइसने खेती? तुलसी काया खेत हे, अउ मन करम बचन किसान, अउ पाप अउ पुन दू ठन बीजहा हे, पाप अउ पुन दू ठन बीजहा हे, ओमे सरना सफरी अउ वहा हाइब्रिड ल बोबे ते नी जागे कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पाप अउ पुन दू ठन बीजहा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसी काया, काया मतलब शरीर, ये शरीर ल बहरनार बता दे, एमे बोर करवाए के जरूरत नहीं, वो तो अपने अपन ओगरत हे वो। कहाँ तोला बोर करवाए के जरूरत हे, खर्चा पानी पलो के जरूरत नहीं। तुलसी काया खेत हे अउ मन करम बचन, हे नी? हाँ। तुलसी काया खेत हे, मन करम बचन किसान, अउ पाप अउ पुन दू ठन बीजहा हे, बोए सो लुए किसान। ये शरीर में ना खेती कोन करथे? मन रूपी किसान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी 3 दिन होगे राम नाम के खेती होत हे, हे नी? अब काकरो मन ह नांगरे नी जोतही त ओकर खेत ह बोआही। कई झन उसने हे, अच्छा नहीं, आज तो तीसरा दिन का, तोरे तीसरा दिन, हमर रोजगार गारंटी जाबो तोरे मन। कइसे? हमर मन, हमन कइसनो करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त मने तैयार नहीं हे, तोर खेती हो सकथे का? नहीं हो सकथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर मन, अच्छा नहीं, कथा शुरू होगे, आगे बारे बहिनी कथे, हमर मन यहाँ नहाबो खोरबो, आराम से खाबो त जाबो। हे नी, मने नहीं हे। अब मन नहीं हे तब तोर मने तैयार नहीं हे, त राम नाम खेती हो सकथे? हाँ, तोर खेती बंजर परही नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तुलसीदास कहाथे, हाँ, ये काया ल, शरीर ल खेत बना ले, मन करम बचन किसान, अउ करम के नांगर, धरम के बइला, अउ मन रूपी मुठिया ल धरही, अउ जोतही तब काला बोही। हाँ, हे नी? पाप अउ पुण्य दू ठन बीजहा हे। पुण्य ल बोबे त पुण्य ल लूबे, अउ पाप ल बोबे त पाप ल लूबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन अपन मन ददा, किसान काला बोबे तेला ते जान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाइब्रिड बोबे त जादा धान होही, हे नी? तांवर धान ल बोबे त करिया करिया होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोला पाप ला बोना हे, ते पुण्य ला बोना हे, एला आदमी ऊपर छोड़ दिस संत मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तुलसी काया खेत हे, मन करम बचन किसान। अउ पाप पुन दू ठन बीजहा हे, बोए सो लुए किसान। ते काला बोबे अउ काला लूबे ते, ते जान दादा, हम बताए काम हे हमर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मर रूपी किसान ला सबल बना ले, मर रूपी किसान ला, हे नी? हाँ, किसनहा ला अइसे बना कि उपज जादा हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ शरीर के जोतई अइसे हो जाए, त पोला पर जाए, हे नी? बने जर धरे हो, जागे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे ए शरीर ला जोतई करना हे। अउ जोतई करे बर अब कोनो ल सुता के नांगर ला थोरे जोत देबे ओकर ऊपर भाई। भजन करे लाग। अउ भजन करबे तब एकर शरीर के, हे नी, जोतई होही। काम, क्रोध, मद, लोभ, ईर्ष्या, द्वेष के बंद जागे हे ना, हाँ, ओला नींदा झर्राव फेंक। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब पुण्य खेती होही। ये कहना हे दादा, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा गोता लगाबो। सब लोग ताली बजा के भजन करना हे। अपन अपन पोगरी खेती भाई, ते आहे त तुहीच ल मिलही, तोर घर वाला आहे त ओकर बबा नी पाए। वो नी आहे ते थोरे पाही, ते आहे ते पाबे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पोगरी धन हे, अउ पोगरी धन ला हमन हा, हे नी? हाँ, नजरअंदाज करथन, अउ सबको झन बांट लिही तेकर बर किली बिली होके मरत हन, कमात हन। वो जतका भी कमात हस, रबी फसल, खरीफ फसल, बेंग बेलेंग, घर कुरिया बनात हस, वो सब के बांटा हो जाथे, एक एक ठन खपरा के बांटा हो जाथे। लेकिन ये पुण्य के जे कमाही तेकरे च दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो अपन अपन बर कमाना हे, जोरदार ताली बजा के। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। ओ गोविंद। गाओ ना वो। भगवान ला अपन बनाओ, अउ दूसरा ला अपन नी बनाना। त कहाँ पाबे? आजकल तो भगवान ला अपन नी कहे, त का कहाथे? ये घर मेरो है, ये खेत मेरो है, मोटर, हाँ, मार, तमाशा खतम कर। ये दुनिया ल परपंच ला अपन कबे त थोरे बनही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरा मुझ में कुछ नहीं, और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता, क्या लागे है मोर। ये दुनिया तोरे महाराज, हे नी? अउ जो भी मिल जात हे, वो तोरे कृपा हे। अइसे कहिके समर्पण भाव से जीवन आरंभ करो, तब जीवन में आनंद होही। जोरदार ताली बजा। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है। कौन हे वो? नी कहू त कइसे बनही? तीन तीन दिन हो जात हे। सब ला गाना हे जोरदार। अब तीन दिन में तुमन ट्रेन हो जाना चाहिए। आही त भजबो नहीं, आऊ आन दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन सबके हाथ में ताली अउ बानी भगवान के नाम हो जोरदार। भगवान ला अपन बनाना हे। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। श्री बांके बिहारी नंदलाल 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 मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, गोपाल मेरो है। गोविंद मेरो है, प्रभु राम मेरो है। गोविंद मेरो है, प्रभु राम मेरो है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक दिन के बात हे, सुंदर सीता मैया अउ राम जी दोनों झन वनवास काल में सुंदर जगह में निवास करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फटिक शिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम जी अउ जानकी जी अतक शोभायमान हे अउ में बइठे हे, ओतकी जुवार इंद्र के ओकर लइका आकाश मार्ग से आथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र अउ शची के ओकर बेटा हे, ओकर नाम जयंत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जयंत आत हे ते देख डारिस गा, हे नी? अउ देखिस कथे, इही भगवान हे कथे, देख, संशय, संशय सांपनी केहि न खाया। कइसे? कोनो चीज में संशय करे के नहीं होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जे चीज संशय मर गे ना, त ओकर उपाय नहीं हे कहना हे। हाँ, संशय सांपनी केहि न खाया, रामायण में लिखा हे। अउ जे चीज संशय में बुड़ गे, त ओकर उद्धार नहीं हो सके। संशय रूपी सांप अइसे सांप हे, कराट अउ गौहन डोमी ऊपर हे। गौहा सांप चाब दिही, कराट चाब दिही, त ओकर उपचार हे, हे नी? हांका फूंका करबे, डॉक्टर मुलाजा करके बांच जाबे। अउ संशय रूपी सांप जेला चाब दिस नी, ओकर बबा नी बांचे, मरीच जथे वो। त जयंत ला संशय रूपी सांप चाब दे हे। भगवान के अवतार हो हे, अउ ओला संशय हो गे, देख, इंद्र के बेटा हे ना जयंत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लेकिन भगवान ला पहचाने नहीं सकत। अउ हमर कलयुग में ते पथरा ल भल मढ़ा दे जी। हाँ, पथरा ल मढ़ा दे। हाँ, दीवान जी एक झन, हाँ, संत रिहिसे दीवान, पवन दीवान जी। ओकर कहना रहा, देखो भैया, हे नी, हमन ला भगवान बनाथे, मइनसे मन ला, अब मइनसे मन ह भगवान ला बना देथे, काहे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन ला कोन बनाथे? भगवान। अउ भगवान ला हमन बनाथन, अउ नी पतियाबे नी, त तिरगा जाए के रद्दा में अतका बड़ पथरा ल मढ़ा दे अउ 2 रुपया गुलाल ला बूक दे। वो जे जही ते पाँव परही, यही देवता हे भाई। का देवता हे तेला भले मत जान, लेकिन सम्मान तो करत हन का? केवल वो पथरा हे अउ 1 रुपया गुलाल भर बुका हे, त मइनसे देवता बना दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन ला देवता मन बनाथे अउ देवता ला हमन बनाथन दादा। मान के देवता नहीं माने त पथरा कथन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत दीवान पवन दीवान जी कहा, हमन ला देवता मन बनाथे गा, अउ देवता ला हमन बनाथन, हे नी? हमरो ले जादा गए गुजरे काम करे करे हे आदमी मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कम से कम हमन कहाँ चोर हन, हे नी? एको जगह कहीं ऐसे गुलाल बुकाए देख देन, त ओला पाँव पर लेथन, कहीं देवता होय दई, पाँव परथन, भगवान तोर गाँव म आथन। अतका करथे आदमी, मानथस? अब देख, वो इंद्र के बेटा हे जयंत, सौंहस भगवान जनम ले हे, जानकी माता बगल में बइठे हे, ओला देख के ओकर मन में संशय हो गे। देख, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संशय सांपनी केहि न खाया, संशय सांपनी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संशय रूपी सांप अइसे सांप हे, कराट गौहा डोमी को पार दादा, अतका जहरीला हे वो। जेला चाब दी, त ओकर उद्धार नहीं होय कहना हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जयंत कथे, इला भगवान कथे, इही भगवान हे। भगवान होतिस त जंगल जंगल के जरत रहतिस। त गा, ये तो अपन बाई ल धरे हे, हे नी? भगवान होतिस त राजपाट करतिस, सुंदर जगह में रहतिस। ये जंगल में करू कांदा खाए बर जातिस। देख, भगवान के लीला ल बड़े बड़े पार नहीं पाइस भई, हमन कहाँ पार पाबो? जयंत के आँखी में पर्दा परत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जयंत कथे, अगर ये भगवान होही नहीं, त आज एकर परीक्षा लूहूं कहा। देख, बड़े बड़े परीक्षा भगवान लेथे। अब ये जय ना, इंद्र के बेटा हे ना, हाँ, बड़े घर के टूरा मन थोड़ा चढ़े बढ़े रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहीं जानबे नहीं करे, काकरो मर्यादा च नहीं करे, काबर धन के अहंकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोनो धन के अहंकार, कोनो बल के अहंकार, कोनो सुंदरता के अहंकार, कोनो गहना गूठा के अहंकार। कइसे? अइसने में मरत हे आदमी। कोनो परिवार के अहंकार, हे नी? 10 भाई हो गे, अरे का समझथस? हमन 10 झन हन, मुड़ के डेंगे खा दिया। 100-100 झन नहीं बांची ते 10 झन बांचबे। कइसे? 1 लाख बेटा, 1.25 लाख नाती, काकर? रावण के डेरउठी में दिया बरइया नहीं बांची, त ते 10-10 झन बांचबे। कइसे? परिवार के अहंकार, धन के अहंकार, का समझथस? हे नी, हमन गांव गौंटिया न अंदर करवा देंगे, कहा दिया। ओकरे बर ते गौंटिया बने दादा, अंदर करवाए बर। कइसे? त धन के अहंकार, परिवार के अहंकार, रूप रंग के अहंकार। अई, हम पहिरथन तइसने कोनो चीज पहिरे दई। हमर गांव में तुमन नहीं कहा वो, तुमन गुर्री गुर्री झन देखो, हमरे डहर ओधात हे दई। कइसे? त धन दौलत कोन देथे? भगवान देथे, सही नी? अउ जीवन में समर्पण बन के रहो। भगवान असन बनवास मिल गे, त हमन का जीवन भर उसने थोरे रबो? उद्दे राज अभिषेक होना रिहिसे, काली तोला राजा बनना हे राम, अइसे किहिस, रात भर में पासा पलट गे, हव, जंगल जा रू कहि। बिहनिया जंगल जा, 14 बरस बनवास जा। जब भगवान असन के समय बदल सकथे, त हमर मन के का समय नी बदलही? एके समय नी रहा, दुख अउ सुख ल भोगे लागथे। अउ दुख आथे एकदम से दुखी मत हो, अउ सुख आथे त एकदम से सुखी झन हो। काबर? सुख होथे त दुख आही, अउ दुख आथे त सुख आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अउ सबो ल सहना पड़थे तब दुनिया में चलबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान राम बनवास काल में बइठे सीता जी अउ राम सरकार अउ वो इंद्र के बेटा जयंत। हाँ, कहे लगे भगवान कथे, अउ भगवान कथे सब पाँव परथे, रहा मैं परीक्षा लूँ, अइसने में थोरे मानहूँ, त का बन गे? अइ नी? हाँ। वो जयंत ह का बन गे दादा? ओहा कौआ के रूप बना ले। ओहा कौआ के रूप बना के। ओहा कौआ के रूप बना ले। ओहा कौआ के रूप बना के। पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के ओट में ठाढ़े। पेड़ के डाल में ठाढ़े, ठाढ़े। जय हो। ओहा कौआ के रूप बनावे। ओहा कौआ के रूप बनाए। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देख ले आदमी प्रवृत्ति कतका बदल गे। वो इंद्र के बेटा हे, अब भगवान के परीक्षा ले बर जात हे, त का बन गे दादा? कौआ। ये विचार बदलिस ते बदलिस, शरीर घलोक बदल गे। अब वो देवता बने त नहीं बनत हे, वो कौआ बनत हे। अब कौआ कोनो चिल्लाथे तेला कोनो सुहाथे? काँव काँव कर, ये दोपहा काबर आहे, सगा बलाए बर कहे, हे नी? ओला खेद दिही, अउ कोयल चिल्लाही तब, अई अब्बड़ सुंदर, हे नी? हाँ, अब्बड़ सुंदर चिल्लात हे, कोयल के बानी सुहाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ये इंद्र के बेटा हे, ते भगवान के परीक्षा ले बर का बन गे? कौआ बन गे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी चरण लमाए हे, अति सुंदर चरण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता चरण हे, हाँ, अउ चरण लमाए हे तेमे, हाँ, आइस गा कौआ, हाँ, जयंत बने रहा, रहा तो भगवान होय कइसे, अउ भगवान होय कोनो नारी ल अब्बड़ प्रेम करथे, प्रिय हे ना भाई, अउ ओकर सानिध्य में जंगल ल उही लाने, राम ल बनवास होय, सीता ल थोरे होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ल 14 बरस बनवास होइस, लेकिन सीता जी ल होइस का? होइस धुन नी होइस का? वही तो भेद हे समझे के, हे नी? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम ल 14 बरस बनवास होइस ना, सीता कहे लगे महाराज, हे नी? आप जात हो बनवास त महूं जाहूं सीता, ते कहां वो जंगल में जाबे वो सुकुमारी आ, हे नी? न घाम ला नी सहे, न प्यास ला, उहां कांटा खुड़ी, हे नी? अब इसने रखबो, ऐश्वर्य नी मिले उहां। अब ते कहां जाबे, आराम से घर में रहे। कहे लगे मालिक, जहां ते हस तिहिंचे मोर बर अयोध्या हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मैं तोर चरण सेवा करके तरहूं, ओकरे बर आए हंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आजकल के बहू बेटी होती त न बेटा मन स्वीकार नहीं करती, उद्देश्य शादी हो गा हे, हे नी? अउ राज अभिषेक होना हे कहात रहिसे, अउ तुमन, हाँ, बहू मन ला उसने कहि दे, काली तारा कुछ देबो वो तोला कहि के। अब बिहनिया कहि दे, तुमन इहां मत रहो रे, बियारा वाला घर में रहो, जाओ कहि के। हे नी? वो सास ला मुरकेट दिही, मैं बता देत। ओकरे बर बर बिहाव करके लाने हो, दुखही हो, हमन लारी में रहो, तुमन महल में रहो। कइसे? लेकिन भगवान देख, कहे लगे राज अभिषेक होना रहिसे, लेकिन राम सरकार कथे, पिताजी, बड़ा दया, ते त मोला अयोध्या के राजा, अउ अब विचार ल बदल दे, अब पूरा दुनिया के राजा बनात हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता कहे लगे, हाँ प्रभु, जिहां रबे तिहिंचे मोर बर स्वर्ग हे, पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा। अब एकर सेवा में मर जाहूं, ते तर जाही मोर आत्मा। नारी के चरण, हे नी? हाँ, सेवा करे में ही तरन थे, पति चरण सेवा कर दो, तब तो तरबो। अब हम तोरे सन में जाबो। अइसे कि सीता मैया 14 बरस बनवास, वह जंगल, हाँ, अब आजकल के बहू होतिस त मइके लेग दे। वो 14 बरस आबे त उदा ले नाना ताबे। 5 दिन गांव जाबे तेकर बर तो वो घर में नहीं रहा। 5 दिन तो ड्यूटी लग गे, कहाँ चो रायपुर चल दे, त कब आबे कथे, 5 दिन बाद। हाँ, त अब मइके लेग। अब ओती ल हम आबो, कंझट में नहीं रहन हम कहियो। वो सास ससुर ल 5 दिन रांध के नहीं खवाय, पति नहीं रही। वो मइके अमरा दे, अब उदा ले आबे त लेत आबे मोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल यह बात है नहीं, लेकिन सीता पति के साथ में नहीं छोड़िस महाराज। दुख अउ सुख बर हमन हा, अउ पति अउ पत्नी बने, सात जन्म के रिश्ता। प्रेम से बोल दुर्गा मैया। जाते दई कहाँ आथे तेला हमन का जान। या गड़बड़ हो जाथे नहीं, फरक पड़ जाथे। तो अइसन नहीं, दुख अउ सुख में पति के साथ दो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता मैया बइठे हे, अब ओतकी जुवार जयंत कौआ बन के आके, हाँ, सीता चरण चोंच हति भागा, है नी, चरण ला खखोर दिस गा। अब चोंच में मारही तब लहू नहीं आ जाही जी। हाँ, फूल के बरोबर पाँव माता के। हाँ, अभी तो क्रोध से कोकम दिस गा, अउ कोकमिस नहीं त लहू निकल गे। अब भागिस कौआ हा। भगवान राम जी देखिस कथे, अरे, अकारन ये कौआ आके, है नी, मार दिस, अब धनुष बाण तो नहीं रहा। त उही करके सिकुन काड़ी धनुष बनइस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सिकुन काड़ी ला, अउ सिकुन काड़ी धनुष बना के, हाँ, भगवान संधान करिस रे। हाँ, ये कौआ अपराध करे हे, एकर दंड दे के, जइसे वो जेला भगवान धर दे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेला भगवान पकड़ दिस अउ बाण ढील दिस नहीं, अमोघ बन जथे वो। हाँ, वो सिकुन काड़ी भाग सहराय के लइक होगे गा। सिकुन काड़ी कथे, "हो, तो एला मर्डर करे बिना छोड़बे नहीं करों," कहा। भगवान के बाण हे, लेकिन मोला उपयोगी समझ के सिकुन काड़ी मोला धर के ढील दिस। आज भगवान के आज्ञा पालन करहूं। देख, निर्जीव हो, सजीव हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर ऊपर भगवान हाथ रख दिस, भाई वो काड़ी हे, पेड़ से कट गे हे, है नी, पौधा से अलग हो गे हे, अब परे हे, काड़ी कन्हो डहर रेंगही वो। जेकर परे हे, तेकर परेच रही तिनका। कइसे? लेकिन वो तिनका ल घलो भगवान छू दिस ना, तो वो जीव पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे दादा। सिकुन काड़ी जीव पर गे, अउ बाण के रूप धारण कर लिस दादा वो हा। सन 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 ये जयंत कौआ बने रहत हे। अच्छा कोकमे हो कहात हे, पाछू डहर ला देख बेटा, आगी फूंकत हे। त गा, अजी जिमि अमोघ, जिमि अमोघ, रघुपति कर बाना। रघुपति कर बाना। तेहि भांति, तेहि भांति, चलेवा हनुमाना। हनुमाना। तेहि भांति, तेहि भांति, चलेहु हनुमाना। चलेहु हनुमाना। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। नाव कागज की ऊंची लहरिया, नाव कागज की ऊंची लहरिया, लहरिया संभालो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया उतारो मेरे राम। मेरे पापों से भर गई गगरिया, मेरे पापों से भर गई गगरिया, गगरिया उतारो मेरे राम। लहरिया संभालो मेरे राम। लहरिया संभालो मेरे राम। तुम ही संभालो मेरे राम। अब तुम ही संभालो मेरे राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो सुंदर ये जयंत ह कौआ बन के कोकम तो जरूर दिस, लेकिन भागत हे त सिकुन काड़ी भगवान ढील दिस गा। वो सिकुन काड़ी जीव पर गे जीव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सन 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 उड़ाए लग गे, जयंत भागे लग गे, भगवान मैं का गलती कर पारेंव, है नी? ये तो बाण ह मोर पीछे नहीं छोड़त। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये तो मोर प्राण ल लेके रही तइसे लागथे। बाण कुदाए लग गे, कहाँ चल दिस? इंद्रलोक पहुंच गे हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपन ददा करा, पिताजी। कथे काय? वो तो मोला मारे बर वहां बाण ढील दे गा। कथे कोन हा? है नी? कोन हा? अइसे चीज कथे वो राम। कथे ते हा। कथे त का करे रे? कौवा बन के ओकर घर वाली चरण ला कोकम देंव। कथे दोखहा, तोर असन बेटा नहीं सही कहि दिस। मर जाबे त मर जाबे, जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। माता इहां, ये इंद्रलोक नहीं बांचे, ये स्वर्ग वर्ग नहीं देखे ओकर बाण हा कि। जा, जा, जे ब्रह्मांड के नायक हे, जे विश्व के, है नी, विधाता हे, तेकर ते अपमान करे हस, तोर असन बेटा नहीं चाहिए, नहीं सही, मर जाबे, मर जाबे कहि दिस गा, सग ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे भगवान के विरोधी बन गे, तब परिवार होय त कोई होय ददा, जे भगवान के विरोधी बन गे, तेला कोन सुहाही वो? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकर सग ददा तिरस्कार कर दिस, जा, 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 इहां जा, जा, मत रह इहां, ते रबे ते हम नहीं बांचन, नहीं स्वर्ग नहीं बांचन। तेकर ले जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोर पिताजी तिरस्कार कर दिस। कथे हां, अउ कौवा बनबे। देवता बने रहे त तोला नी सुहाई। कइसे? ऊंच निवास अउ नीच करतूती। अब कहां जांव? कथे ब्रह्मा कर पहुंचे लग गे ददा वो। उड़ते उड़ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, ओ जयंत ला बड़ा दुख हो गे, वो तो बाण पीछे छोड़बे नहीं करे, वो तो जीव परे, हां, तोला भोसमुच रे, तब लहुटहूं मैं। भगवान आज मोला ढीले हे, है नी? सिकुन काड़ी में तिनका बरोबर, मोला खुंदत रमजत सब रेंगे, आज भगवान मोला हाथ लगा दिस, मैं जीव पर गे हों मैं ददा, अमोघ बाण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, मेरे सर पर रख दो बाबा, अजी अपने ये दो हाथ, देना है तो दीजिए जन्म जन्म का साथ। देना है तो। एला टांगो ना त तो हाथ ला राखही वो, वो सिकुन काड़ी ऊपर भगवान हाथ राख दिस, त हमन तो मइनसे हन। वो परे रिहिस काड़ी, तेला भगवान उपयोग में ले लिस, भगवान के दया हो जाए, हमरो हऊ मन ला उपयोग में ले ले भगवान। हाँ, रोज दिन कथा सुनात हस बेटा, एदे काम ला कर दे रे। कइसे? कम से कम ओकर काम तो आ जान, ये तन ओकरे बर बने। राम भजन के कारण केवल मनुष्य शरीर, अउ या तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। केवल राम भजन करे बर ही तन मिले हे, अउ कोई कारण नहीं हे। कइसे? बाल बच्चा पैदा करे बर, धुन रबी फसल बोए बर, धुन बिल्डिंग बनाए बर, कइसे? वो तो सब पशु पक्षी मन करत हे, है नी? हाँ, बाल बच्चा पैदा करना, कइसे? हमर मन के कथा, हम ज्यादा से ज्यादा मइनसे मन के 10 महीना में एक ठन लइका। 10 महीना में तो आथे का? 7 महीना में सधौरी, 8, 9, 10, अब बस खतम करना तमाशा ल कहां। 10 महीना में एक ठन लइका, ज्यादा से ज्यादा बोनस में दू ठन। जांवर जी आय, कइसे एके दिखथे, त जांवर जी आय बहिनी, हम कइसे पोसत हन तेला हम जान। मइनसे मन के ज्यादा से ज्यादा 10 महीना में दू ठन लइका, अउ कुकुर के छे ठन, भोरहा मत रबे। 6 महीना में कुकरी के 40 ठन अंडा। एक बेंवट, दू बेंवट होगे त 80 ठन, तीन घांव होगे 150, अउ मइनसे मन के 150-150 होतिस त कतेक राशन कार्ड बनतिस। अभी फ्री में चावल देत रहिस, बंद कर देतिस सरकार हा, बंद करो रे, नी सकन बाबा, 150-150 काला देबो। कइसे? त कतका दया करे हे भगवान, केवल राम भजन करे बर। राम भजन के कारण केवल मनुष्य शरीर, अउ या तन व्यर्थ न गवाइए, भजत रहो रघुबीर। कइसे? केवल हम मन सत्संग के आयोजन कर सकथन, मइनसे मन। यज्ञ करवाओ, भागवत करवाओ, रामायण करवाओ, कइसे? कबीर संत, हाँ, प्रवचन करवाओ, कोई भी धर्म मंदिर देवाला में जाओ, अउ दूसरा जीव मन खेड़का डार में गरवा मन करवाथे। बसंत पंचमी में हमन कथा करवाबो रे कहिके धुन बोकरा मन करवाथे, एक छेरी बोकरा मन। ये साल हमर मन के बसंत पंचमी में कथा होही यार, वहां सही दाढ़ी वाला अइसे कहिके करवाथे का कथा? केवल मानव तन में ही गुण हे, अब वो गुण के हमन उपयोग करन, दुरुपयोग मत हो। कइसे? आज अइसे करम करन ते अगले जनम में अउ मइनसे बनान। हव, मइनसे बन जान दादा, अउ अइसे करम करबो, अउ पशु बन गेन ते फेर का मतलब? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे करम करन ते कम से कम अगले जनम में भगवान हमन ला मइनसे अउ बना दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो चलो भजन करो, अभी आए दीवान कथा। हाँ, अभी आना हो, चुपे बइठना, हाजिरी देवाला। सब ला ताली बजाना हे, मन आनंद हो जाए, झूम जाओ। सीताराम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम, सीताराम। रसना, रसना, ये हरे जीभ ह रसना, हर चीज के स्वाद लेथे नी, मीठा हे, खारा हे, सिट्ठा हे, अइसे सबके स्वाद लेथन, त ये राम नाम के रसना हे। हाँ, ये जीवन भर के रस देवइया हे। अउ राम नाम ले एमे बइठा ले, तहन जीवन भर मीठे मीठे रसना, अमृत के बरोबर बनत रही। हाथ ऊपर, सब ला ताली बजाना। सीताराम, सीताराम, बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सीताराम, सीताराम, बोल रसना, माया के नगरिया में झन फंसना। सिया राम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। सिया राम सीताराम बोलो रसना, माया के नगरिया में झन फंसना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जयान चले लगे ब्रह्मलोक, इंद्र तिरस्कार कर दिस। जा, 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 इहाँ मत रह, तोर असन बेटा मर जाबे त मर जाबे। जे भगवान के विरोधी हो गे, मोर कर कोई ओकर काम नहीं है भैया। जा, ददा तिरस्कार कर दिस गा। का करे? ब्रह्मा जी कर जाहूं कि ब्रह्मा कर पहुंचे लग गे। त्राहिमाम प्रभु कथे, का रे जयान? अउ कइसे कौआ बने, का बतावं गा? कइसे? अइसे, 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 अउ अइसे, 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 अइसे तो कोकम देंव गा कथे, जा, जा। दोकहा, इसने करम करे हस। झन रह हमर ब्रह्मलोक में किहिस गा। ये ब्रह्मलोक नहीं बांचे, मैं तो ब्रह्मा हूँ। कइसे? ये ब्रह्मांड के निर्माण करता, लेकिन ब्रह्मांड नायक के ते अपमान करे हस। नी बांचा, चल कहिके बहुत तिरस्कार कर दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कहाँ जाहूं कथे, अब जाहूं शंकर जी करा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शंकर जी कर पहुंची, शिव जी माला जाप करत हे। सिया राम मैं सब जग जानी, करहूं प्रणाम जोरी जुग पानी। वो तो अउ कट्टर हे। कइसे? जे राम के विरोधी बनी ते शिव जी अपनाही, एक दूसरे के संपूरक देवता हे। राम बिना शिव जी अधूरा, अउ शिव जी बिना राम अधूरा। शिव जी के पूजा करबे त राम प्रसन्न होथे, अउ राम के पूजा करबे शिव जी प्रसन्न होथे। त राम के अपमान करे तेला ए सुहही। कइसे? हर हर महादेव कथे, का होगे? अइसे कथे, मोला मारे बर वहाँ बान ढीले हे गा। कोन ह? कथे, राम। हाँ, हाँ, चल, चल, इहाँ मत रह भैया, हमर कैलाश डोंगरी मोंगरी भसक गे। चल, वहू खेद दिस गा, जे जाय ते कोनो बइठेच नहीं कहाय। वो तो उसने अपराध करे हे, जे भगवान के विरोधी करही ते कहाँ, ओकर तीन लोक 14 भुवन में बइठे के ठउर नहीं हे, मैं बता देत हूँ। जे भगवान के विरोधी बन गे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। काबर दुनिया ला तो वो बनाय हे, अउ भगवाने के अपमान करबे, त कते कर कोई जगह मिलही? तग हर जीव में राम के निवास हे। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सबसे कर लो प्रेम जगत में, कोई नहीं पराया है। तुझ में राम, मुझ में राम, सब में राम समाया है। सब जगह राम के निवास हे, त कते जगह तोर हे तेला बता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब ओकरे विरोधी बन गे जयंत, हाँ, हलाकान होगे, बस अब मैं नी बांचों। अउ बान ह पीछू नी छोड़त हे, वो सिकुन बान। तोला मर्डरेच करहूं त छोड़हूं रे किहिस वा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब जयंत कौआ बने त उड़ात उड़ात आत हे, तब ओती ले आत हे कोन? एक संत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। हरि गुण गावत बीना बजावत नारद मुनि चले आवत हे राम। नारद मुनि चले आवत हे रामा। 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 राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। राम नाम के टिकट कटा ले, ये गाड़ी छूटने वाला हे राम। सुंदर। नारद जी आत रहे, नारायण नारायण। ऋषियों में देव ऋषि जी बड़े हैं। त संत ह बनाए काम करथे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ संत के दरबार में पापी घलोक जाथे, धर्मी घलोक जाथे, अउ सब ला एक समान देखने वाला, तेकरे नाम संत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। संत दरस जिमि पाप कटराई। संत दरस जिमि पाप कटराई। सरदा तप निसि ससि अपहरही। सरदा तप निसि ससि अपहरही। संत दरस जिमि पाप कटराई। संत दरस जिमि पाप कटराई। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ जितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ जितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद जी आत रहय अउ जेन भागत हे ददा, वो सिकुन के काड़ी ब्रह्मा के बरोबर बान बन गे हे, ब्रह्मास्त्र के बरोबर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जिमि अमोघ रघुपति कर बाना, सिकुन काड़ी ल ढील दे हे नहीं, तेला जीव पर गे ददा बान में जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कौआ उड़ात आत रहय, नारद ल देख डारिस, अउ उही ल प्रणाम करिस, प्रणाम महाराज। कथे खुश रह जयन, कइसे कहाँ जात हस जी? कथे का बताओं महाराज, मोर जीवन में बड़ा कलेश आ गे। हाँ, मोर पिताजी मोला तिरस्कार कर दिस, ब्रह्मलोक गेंव, वहू मन मोला खेद दिन, शंकर जी कर गेंव, हाँ, हाँ, चल, चल, भाग किही, मोला कन्हो जगह ठउर नइ मिलत हे। त का गलती करे? अइसे कथे, त एके ठन गलती कर पारेंव महाराज, वो सीता जी के ओकर चरण में कोकम डारेंव गा। कोकम दे, हे नी? हाँ, कहे लगे ते बड़े जान अपराध करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे जगत जननी माता का अपमान कर दे, अब माता का अपमान करे त दुनिया में कते करते जीबे, तहूँ कोनो माता के गर्भ से जनम ले होबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माँ का अपमान करही ते नहीं बाँचे दुनिया में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारी नारी मत कहो, नारी नर की खान। अउ नारी से, हाँ, जन्म लेत हैं भक्त ध्रुव प्रहलाद। अरे भाई, भगवान घलोक जनम लेत, माता के गर्भ से जनम ले हे का? अउ माता के अपमान कर देते हा, तब कहाँ बाँचबे? कोई तो रद्दा बता दे महाराज। त नारद, जेकर बाद हर रद्द नहीं होय, तेला नारद कथे। अउ नानमुन देव ऋषि बने हे, ते फालतू नहीं बने हे ददा, बड़े-बड़े समस्या के निवारण कर दिही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता मन जेला तिरस्कार करत रहिन हे, तेला नारद जी रद्दा बतात हे। एक काम कर, एक के जगह बाँचबे ते ह किहिस। त कहाँ जाँव? हमर ददा नइ राखों किहिस। जगत पिता ब्रह्मा कथे ते नइ राखों किहिस। जे साक्षात संहार करता हे, शंकर जी ते मोला खेद दिस महाराज। अब तीन लोक चौदह भुवन में कहाँ ठउर हे कथे। एक के जगह बाँचबे ते ह, कइसे? जेकर पाँव कोकमे हस ओकरेच कर जा किहिस गा। त उही त बान ढीले हे गा। ओकरे कर जाहूँ त ओकर आगू मर्डर करही। हाँ, त ले घूम कहाँ जाबे, जा, तोर मन से। बात नहीं मानत हे कि। ले महाराज ते कबे तिसनेच करहूँ कथे, ओकरेच कर जा। अब जे तोर बर बान ढीले हे, उहीच ह तोला क्षमा कर सकथे। जा, अइसे किहिस नहीं, जयंत लहुट गे। हाँ, बान घलोक ओकर पीछे घूम के, जेती जा, जेती जा, जी। वो तो जी पर गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ जाबे? हाँ, जिहाँ जाबे, तिहाँ जाहूँ मैं। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान राम करे सो डंडा शरण गिर गे। सीता माता अउ राम जी चरण में जयंत ह गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त्राहि माम प्रभु, मोर से गलती हो गे, अब मैं माता जी के चरण ला, हे नी, आहत पहुंचा डारेंव। क्षमा कर मोला, त्राहि माम, त्राहि माम। त कतको अपराध कर, गए शरण प्रभु राखिहैं सब अपराध बिसार। कइसे? कतको गलती करबे भगवान कर ते शरणागति हो जा। अरे ते हा, अरे मोर बर एक कदम तो बढ़ा के बता बेटा, मैं तोर बर 10 कदम बढ़ाहूं कहात भगवान। त हमर मन के जांगरे नहीं चलत, एक कदम नहीं बढ़ सकत। ते एक कदम पांव ल त बढ़ा, वो तोला खींच लिही जी, अतका पावर दे हे भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता मैया कथे, ले वो अब कइसे करबे, लइका ठाकुर हे, है नी, गलती कर पारिस। राम सरकार कथे, ले, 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 का हो, गलती हो जाथे भाई, छोड़, ए दे, भगवान क्षमा निधान, क्षमा देने वाला है, तब तो दयालु कथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। कइसे? क्षमा कर दिस, ओतकी जुवार बान आइस गा वो सिकुन काड़ी वाला। कते कर हस रे कही। वो दे, वो दे महाराज आत हे, ते क्षमा कर दे वो बान ह। कथे, ए, ए बान, रुक, अइसे किहिस गा। वो सिकुन काड़ी खड़े हो गे। काय महाराज? कथे, त एला मैं क्षमा कर दे हूँ, छोड़ दे। बान कथे, ते भले क्षमा कर दे, मैं थोरे करे हूँ। अ ते मोला ढीले त मोर का क्रेडिट रही किहिस ओ। एक तो कउनो काल के मोला ते बान बना के ढील दे, तोर तरकस में कई ठन अमोघ बान हे, लेकिन आज कचरा ल उठा के ते बान बना के मोला ढीले, कइसे? अब मैं काम नहीं करें त फेर मोर तिनका का महत्व रही महाराज, कइसे? अब ते भले क्षमा कर दे, लेकिन ये दुष्ट ल मैं दंड दूहूं किहिस गा। त जयंत कथे, जेकर गलती करे ते क्षमा कर, ते काबर टिंग टिंग करत? ते ज्यादा इतरा झन, अभी भोज दूहूं किहिस ओ। वो बान कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान हमला आज्ञा दे, अब भगवान के आज्ञा पालन नहीं करहूं त भाई मैं तिनका बने हों ते मोर का महत्व रही? हम भगवान के आज्ञा ला पालन करबो जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन धर्म में अड़ गे गा, ये कांड़ हा। जे ढीले हे ते क्षमा कर दिस, जे ढीला हे ते भोसहूं कहात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बान कथे, भगवान ह कउनो काल के मोला बान बना के सिकुन काड़ी ढील दिस। जे पैर में रमजात हों, हवा में उड़ात हों, गलत जगह में परे हों, कइसे? मोर कोई गति नहीं रही, तेकर गति बना दिस, त मैं भगवान के आज्ञा ल कइसे उल्लंघन करहूं? कइसे? त एला मारना नहीं हे भइया कथे। तब तो कहे लग गे, माता पिता, आप मन बइठे रहे हो, है नी? राम जी अउ सीता जी, अउ माता के चरण के हनन करे हे। कइसे? एकर आँखी में देख नहीं सही, त भले मर्डर नहीं करूं, नहीं करूं महाराज, एकर एक ठन आँखी में कोचकहूं त मोर जी जुड़ाही किहिस। जयंत ला कथे, अउ नहीं तोला कनवा करहूं रे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तोला कनवा करहूं तब मोर जी जुड़ाही, तब तो मोरो, हाँ, है नी, मान सम्मान रही अउ भगवान के आर्डर के पालन करो। भले भगवान क्षमा कर दिस, लेकिन ते गलती करे हा। कइसे? तोर आँखी में देख नहीं सहे, सीता जी चरण ला हनन करे, त तोर एक ठन आँखी में फोरहूं, तब बनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गा, करम अइसे हो गे, वो बान अइस अउ एक ठन आँखी पटरस ले कोचक दिस गा। हाँ, अब बनी अइसे की। देख, दूसरा के अपमान करबे तेकर का फल होथे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे ते काकरो सम्मान करबे तब तो तोरो कोई सम्मान होही। हमन काकरो इज्जते करे नहीं जानबो तब, है नी? उही पटपटी में आँखी फूटे में बता दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ए दे जयंत कनवा हो, ए दे जयंत कनवा होगे, जयंत कनवा होगे, ए दे जयंत कनवा होगे। जीवन में दुख हे भारी, जीवन में दुख हे भारी, जीवन में दुख हे भारी। कृपा करो रघुराई, रघुराई। जयंत कनवा होगे, ए दे जयंत कनवा होगे, जयंत कनवा होगे, ए दे जयंत कनवा होगे। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? जान वो कहाँ जाए बर हे, कहाँ जात हो? हाथ ऊपर जोरदार। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? कहाँ जाए बर हे, कहाँ जाथा? अपन हाथ में दुख पाथा। अपन हाथ में दुख पाथा। ज्ञान गंगा में नहाए नहीं, तला फोकट गंवा डारे रे। ते फोकटू जनम गंवा डारे ना। ते फोकटू जनम गंवा डारे ना। ते बिरथा जनम गंवा डारे ना। ते बिरथा जनम गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। काबर फोकट जीवन गंवा डारे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, जेन त कनवा होगे दादा, ऊंचा निवास अउ नीच करतूती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र के बेटा हे, लेकिन करम अइसे होगे, त कनवा बन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कतको गलती कर रहा, भगवान के शरणागति होबे ना, हाँ, तो भगवान क्षमा करथे। अरे, क्षमा निधान, दयालु, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे अइसे भक्त होइन दुनिया में, जेमन सब भगवान के अनुसरण करिन, राक्षस कुल में घलो जनम लेके, हे नी? हाँ, ओमन भगवान ला प्राप्ति करिन। एकरे सेती जात पात के कोई उल्लेख नहीं। जात पात पूछे नहीं कोई, हरि को भजे सो हरि का होई। कइसे? भाई, भक्त प्रहलाद राक्षस कुल के नी, त भगवान कइसे अपना लिस ओला? त जइसे करम करबे तइसे भगवान फल देथे। विभीषण महाराज वो लंका में रहि के एके झन भगत बन गे। लंका निश्चर निकर निवासा, अउ उहाँ कहाँ सज्जन कर बासा। उहाँ सब अला चलला वाला हे, लेकिन एके झन राम राम वाला होगे। अउ वहू हा भक्ति लुका के राखे के, मैं बता दे। भोजन, भजन, नारी अउ खजाना, ये चार चीज पर्दा के। भोजन करो पर्दा में, नारी अउ माता मन मर्यादा में रहो पर्दा में। हाँ, भजन वहू पर्दा में, खजाना वहू पर्दा में। तो तिजोरी कते कर हे तेन थोरे बता देबे कोनो ला। इदे, इदे दीवाल के कोंटा में हे, कहे को रात के डकैत पर जाही, भोरहा मत रख। त खजाना घलो पर्दा में राखे, माता मन मर्यादा में रहो, भोजन करत हस त मर्यादा में, अउ भजन करत हस तेन कोनो जाने झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ? त कतका जुवार ले पूजा करत हस तेन कोनो ल देखात रबे, धुन बतात रबे। कइसे? हाँ? सुते सुते भजन हो जाही। का समय हे ओकर का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन आजकल निश्चित समय, हाँ, अतका जुवार ले पूजा हुआ, 1 घंटा लागथे ओला पूजा कर, या पूजा करके तो 1 घंटा कोनो सीमित समय हे का? जीवन भर पूजा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लुका के पूजा करे के, लुका के, भक्ति लुका के, अपन आप ल जचा के पूजा करे के नहीं होय दादा। अपन आप ल लुका के, मैं कतका पूजा करथों तेल जचाथन आजकल। एकरे सेती जीवन में भक्ति में, हे नी, प्रभाव नहीं आथे, भक्ति करत हन तेमे देखावटी हो जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लुका के, जइसे विभीषण लुका के पूजा करे लंका में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। लुका के, राम आयुध अंकित गिहा, शोभा बरनि न जाय, नव तुलसी का वृंद तहाँ, देखि हरष कपिराय। हनुमान जी जब सीता जी ल पता लगाय ल गिस ना लंका, त एके ठन भवन ल देखिस ओहा, हे नी? राम आयुध अंकित गिहा, ये राम नाम अंकित हे, अउ भगवान के धनुष बने हे, राम नाम अंकित अउ नौ ठन तुलसी के पेड़। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी गिस ना, संत हे हनुमान जी, हाँ, अउ भगत मन अपने लइक जगह ल देखथे, जमो जगह पानी नहीं पियो मन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा, लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। हे बजरंगी। सब ला ताली बजाना हे जोरदार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हनुमान जी लंका जात हे, सीता जी ल पता लगाए बर। कइसे? हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा, लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। हे बजरंगी तेरा सहारा, राम लखन का है तू दुलारा, लंका को जाओगे, जाओगे, संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। संग मा सीता का पता लाओगे, संग मा सीता का पता लाओगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।